5 जनवरी के बहुत ही बड़ा दिन बा, काहे से कि पावर स्टार पवन सिंह के ओ दिन आज जन्मदिन बा। काहे से कि वही गाना के तौर पर ऋतिक सिंह कर छोट भाई लेके आइल बा गाना राम जैसन भैया के बाटे जन्मदिन हो। खुशियां में झूमे आई गाना इतना गर्दा खबर ले बा कि भोजपुरी इंडस्ट्री में भैया पावर स्टार पवन सिंह के पावर सब कोई देख ले बा। राम जैसन भैया के बाटे पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी इंडस्ट्री में का लेवल बा भैया कहे वाला कहत रसन कि पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव के आगे कुछ नहीं खन, लेकिन भैया उनकरा पर गाना गावे खातिर हजारों कलाकार टूट पड़ल बा। उनकी पवन सिंह के बर्थडे आवता तो गाना एगो चाहबे करी भोजपुरी इंडस्ट्री में। गाना होके के चाहिए तो ऐसा भैया भोजपुरी इंडस्ट्री में जौन गाना तबाही लिया देवे। काहे से कि ऋतिक सिंह उनकर छोट भाई भैया ई गाना सोशल मीडिया पर इंस्टाग्राम पर तो भैया ई गाना वायरल हो गइल बा। काहे से कि भैया पवन सिंह के नामवे काफी बा, पवन सिंह नामवा खाली ब्रांड ह। खुशियां में झूमे जब बिहार में पावर स्टार पवन सिंह के नाम खाली गुजेला ना तो भैया गर्दा कबर जाला। का होखेला पावर ग्राउंड लेवल पर उनकर गाना बाजेला भैया पावर स्टार पवन सिंह के तो नमवे कितना काफी बा। ऋतिक सिंह जान गइल बा गाना ले आके तो पवन सिंह नाम ऐसा ही नहीं के बनल भैया, बहुत ही कड़ी मशक्कत से मेहनत भइल बा पावर स्टार पवन सिंह के नामवा बनवाए में। आ नामवा भैया ब्रांड बा तो भैया इनकर कामवा कितना ब्रांड होई। तो भैया गानवा तो के कैसा लागल ऋतिक सिंह उनकर छोट भाई के एगो कमेंट करके जरूर बताइया जाए।